यस्य वर्णानि यस्संवेद सवेदवेद अदस्य मूलानि अनुसन्ततानि कर्माणि बन्धेनि मनुष्यलोके अश्वस्थमेनं सुरूढमूलमसङ्गशास्त्रेण दृढेन चित्वा तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ति प्रसुता पुराणी द्वन्द्वेन मुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्ति मूढा पदमव्ययन्तत् यद्गतमान् निवर्तन्ते तद्धाम परमं मम मनःषष्ठानि इन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति गृहीते द्वाणि संयाति वायुर्गन्धानि वाशयात् अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः तन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्ति चेतसः यच्चन्द्रमसि यच्चाग्नो तत्तेजो विधिमामघः उष्णानि चौदधि सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः प्राणां प्राणसमायुक्त पचान्मेन्नं चतुर्विधः वेदेषु सर्वैरहमेव वेदो वेदान्त कृद्वेद विदेव च क्षर सर्वाणि भूतानि गुटस्थोऽक्षर उच्यते यो लोकत्रयमाविश्य विवर्तो व्यय ईश्वर अतोऽस्मि लोके वेदे च पतितः पुरुषोत्तमः सः सर्वे वदति मा सर्वभावेन भारत एतद्बुद्ध्वा बुद्धिमानस्य कृतकृतस्य भारत उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्याय। अर्पणमस्तु श्री बालकृष्ण महाराज की जय। हर सुमन प्रभुला तुम कोणी आणिला आर्य सुमन प्रभुला गुंपुणी आणिला कोमल सुंदर मूर्ती पाहुनी कोमल सुंदर मूर्ती पाहुणी अक्षता धूपदाहुनी गंधक्षदा धूपदाहुणी पदकमला गुंपुणी आणिला आर्य सुमन प्रभुला गुंपुणी आणिला हृदयावर हार शोभतो प्रभु हृदयावर हार शोभतो सुगंध त्याचा बहुदर वळतो सुगंध त्याचा बहुदर वळतो मने कर कमलाला गुंफुणी आणिला आर्य सुमन प्रभुला गुंफुणी आणिला हार सुमन प्रभुला गुंफुनी आणिला हा भक्तीचे सुमने आणिले नवभक्तीचे सुमने आणिले गुलाब जात ओविले श्रद्धा गुलाब त्यात ओविले
तयाला गुंफुनी आणिला हार सुमना प्रभुला गुंफुनी आणिला सात्विक उपहार दर्शन ठेवणी सात्विक उपहार दर्शन ठेवणी निर्मळ पाणी शुद्ध करोनी निर्मळ पाणी शुद्ध करुणी विनंती अरुगणीला गुंफुनी आणिला हार सुमना प्रभुला गुंफुनी आणिला हार सुमना प्रभुला गुंफुनी आणिला श्री चक्रधर स्वामी की जय. पत्र कराजे नारेळ परिसिर प्रतिज्ञाये सुपारीची भाववीणा तुझर्पितो भाववीणा समर्पितो पत्रं पुष्पं फलं तोयं व्योमे भक्त्या तदा भक्तो वरुद वष्णाणि प्रयतात्मन यत्करोसि यदस्नासि यज्जोसि ददासि यत्तपस्यसि कुन्तेय तत्कुरुष्व मदर्पणं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.